जय जोहार संगवारी हो, स्वागत करथन एक नया ब्लॉग में। जैसे कि कल के ब्लॉग नहीं आ पा रहिस संगवारी हो, कुछ वीडियो लेकिन कुछ कारणवश मैं डिलीट कर देंव ओला। तो अभी जाथन संगवारी हो, भारती थोड़ा तबीयत खराब रहिस हे, तो ओला लेगथन हॉस्पिटल में। और आज शाम को दिल्ली भी जाहूँ, तो अभी जाथन हमन ह हॉस्पिटल। एला थोड़ा सा एला सर्दी बुखार टाइप से कुछ होत हे कल से, बहुत सा मतलब छींकत वगैरह है, तो हमन जाथन हॉस्पिटल। हॉस्पिटल जाथन एकदम, हॉस्पिटल तो नया नया लुगरा पहिने, नया लुगरा पहिने हे, मतलब फैशन कम मत हो इसे महिला मन के। डेली यूज वाला हरे। अरे, तो अभी नया साड़ी निकाले हॉस्पिटल जाथन संगवारी हो, देखत रहो ब्लॉग में, वो मजा लेत रहो। संगवारी हो, पहले पर्ची कटाए लगथे, देख सकते हो, ज़्यादा भीड़ नहीं रहे आज के दिन। आज थोड़ा ज़्यादा नहीं रहिस, जल्दी 1-2 घंटा में काम हो तो पर्ची कटाना है। आधार कार्ड लगथे पर्ची कटाए बर, या फिर मोबाइल नंबर लगथे। मोबाइल में भी रही, मतलब आधार कार्ड तब भी चल जाथे। तो ये पर्ची कटाएंगे, फिर अंदर चलेंगे। आ रहा हूँ कुछ काम से। हाँ। नहीं निकाल के कि मोर अभी फोन लगिस हे। ज़्यादा भीड़ नहीं संगवारी, देख सकते हो लाइन लगे हे, है ना, ज़्यादा भीड़ नहीं है, 10, 12, 15 झन रहिस, वही जल्दी हो गए। यहाँ पहले बीपी, शुगर, मतलब बीपी वगैरह, ब्लड प्रेशर, हाइट वगैरह, वेट वगैरह चेक करथे। संगवारी हो, जल्दी हो गया वहाँ काम, वहाँ से जात हन घर में है। अभी लगभग 11:30, 12 बज के बाद होटल जाहूँ, तो देखत रहो ब्लॉग ला। संगवारी हो, अभी मैं स्टूडियो में थोड़ा सा मिक्सिंग वाला काम करत हूँ, जो मेन चैनल में आप लोग वीडियो देखे बर मिलही। एकर मिक्सिंग करत हूँ फिलहाल में। संगवारी हो, शाम को लगभग 4:30 होने वाला है। और जैसे कि बता रहे हूँ सुबह आप मन ला कि मैं दिल्ली जाहूँ शाम को, हॉस्पिटल आए के बाद बीच में ब्लॉग नहीं करे हूँ, होटल गए हूँ। तो संगवारी हो, अभी निकलेंगे दिल्ली के लिए मोर बहन अउ मैं, और जल्दी जाबो, काकि बहुत पिछले बार गए रहे तो बहुत शाम हो गई रहिस हे। तो संगवारी हो, बने रहो ब्लॉग में और देखत रहो आज दिल्ली के नज़ारा। संगवारी, पहुंच चुके हैं दिल्ली। अभी ये देख सकते हो, ये दिल्ली के अंदर हमन घुसत हन फिलहाल। संगवारी हो, पहुंच चुके हैं, लेकिन शायद कुछ काम से बाहर गए हैं। मतलब मोर बहन के सास मन ह और मोर समधिन मन, दीदी मन, सब जो भी है, दमांद दाऊ मन ह, तो दुकान गए हैं। और हमन, चाबी मिल गई, अच्छा, चाबी भी मिल गई, है ना। तो देखत रहो ब्लॉग ला, आज दिल्ली घुमाहूँ संगवारी हो आप मन ला। संगवारी हो, कम से कम 4 साल से जब मैं यूट्यूब के करियर चालू नहीं करे रहेंव ना, यूट्यूब के करियर चालू मतलब मोर ख्याल से जब मैं यूट्यूब में चालू करे रहेंव लगभग 20 सब्सक्राइबर हे ना, 20-25 सब्सक्राइबर हे, तब से हमर भाई कैलाश भाई तब से हमरे जुड़े हे और बहुत मोटिवेट करे हे मोला, बहुत ज़्यादा मोटिवेट करे। तो आज पहली बार मिलत हन हमन दिल्ली में, बहुत अच्छा लगिस हे। और जेकर जरूरत नहीं रहिस, यहाँ दे मोर बर का है गिफ्ट विफ्ट, मिठाई विठाई धर के ला है, तो बहुत ज़्यादा खुशी होथे। और अभी दिल्ली घूमो संगवारी हो, भाई संग जाहूँ व्यू पॉइंट पर, तो बने रहो ब्लॉग में। और बतात हूँ एकदम मतलब दिल गदगद हो गए। 4 साल से मतलब बात होत रहिस हमन के, लेकिन ऐसा मिले नहीं है ना, मिले नहीं रहे। हाँ, ना ज़्यादा मतलब टच में नहीं है, लेकिन बहुत दिन बाद मिले तो बहुत अच्छा लगा था। तो अभी जाएंगे व्यू पॉइंट संगवारी हो, बने रहो ब्लॉग में। संगवारी हो, दिल्ली के आसपास वाले मन जानहू कि हरे व्यू पॉइंट अच्छा, मतलब बहुत ऊपर से नज़ारा दिखथे पूरा माइंस वगैरह के। तो अभी हमन वहीं पास जात हन, चढ़त हन ऊपर। देखो संगवारी हो, एकदम मस्त नज़ारा है। कैलाश भाई घुमात हे आज हमन ला दिल्ली, पहली बार, मतलब मैं दो तीन बार आ चुके हूँ, लेकिन पहली बार दिल्ली घूमत हूँ। तो अभी फर्स्ट टाइम मतलब व्यू पॉइंट। अरे सर, बढ़िया, सब मजा में? सब बढ़िया। भाई मिले एक झन ए दे। जय जोहार संगवारी हो। का नाम है भाई? मनीष कुमार श्रीवास। श्रीवास, बढ़िया लगिस मिल के। अभी हमन भाई तीनों का हन, कैलाश भाई और मनीष भाई, हमन ह व्यू पॉइंट में तो नज़ारा लेत हन। मतलब 15 अगस्त दिन यही फहरथे ना भाई, है ना? सबसे फर्स्ट मतलब झंडा यहाँ के, दिल्ली के यही वाला, ये देख सकते हो, दिखत पोल वहाँ फहरथे, है ना? हाँ। तो अच्छा लगथे मिल के, बहुत अच्छा लगथे भाई मन से मिल के। बहुत दिन से मिले के भैया से, हरी से बालोद में मैं घलो मिलने वाला रहूँ, बट निकल गए। चलो, भाई मन। मतलब कृपा है भगवान के या फिर ऊपर वाले की, कहीं न कहीं मिलना लिखा था तो मिल गया। हमन भाई संग 4 साल बाद मिलथन, 4 साल से मतलब है कनेक्ट में, लेकिन मिले नहीं हैं। जब से मैं मतलब चालू करे हूँ ना, तब से मतलब बात होत रहिस, लेकिन सौभाग्य कि आज मिलना हो गया ना भाई। मैं वहाँ बालोद में जो कॉलेज में रहे ना, वहीं लिखत रहों मैं, हाँ। अच्छा, अच्छा, लिखत रहो आप? हाँ, तब आप ब्लॉगिंग बनात रहो। अच्छा, अच्छा। तो फिर ठीक, ठीक, ठीक। मुलाकात हुई वहाँ भी। हाँ, हाँ, चलो संगवारी हो, देखत रहो ब्लॉग ला, आज पूरा दिल्ली घुमाबो आप मन ला। इतना खास तरीका से भाई कैलाश भाई है। बिना कैमरा काम नहीं चलता। हमेशा कैमरा चालू। संगवारी हो, रात के 1:30 बज गए, जागत हन यहाँ पे। देख सकते हो, आधे डेढ़ बज गए, लेकिन सेकंड कांटा नहीं चलत हे। व्यू पॉइंट ले घूम के आ गए ना मन, और बैठे हैं टाइम पास घर में। मम्मी मन जात हे हॉस्पिटल, थोड़ा से तबीयत खराब है बाबू के, तो मम्मी जात हे हॉस्पिटल। संगवारी हो, 1:30 नहीं बजे रहिस हे, घड़ी बंद रहिस हे, इसलिए मैं मार्केट आ गया हूँ। लगभग 7:30-8 बजे के आसपास रहिस हे। हरे दमांद दाऊ सब्जी मार्केट 8, 8:30 के बाद बंद करथे, तो वो वही तरफ रहिस हे, बाकी हॉस्पिटल गे रहिस ना, तो मैं ई तरफ आ गया हूँ। संगवारी हो, कैलाश भाई जो गिफ्ट करे हे हमन ला, तेला अभी खोलत हन हमन यहाँ घर में। दिल्ली में मोर बहन है, दमांद बाबू है, और हमर समधिन है, समधिन के भी नाम भारती है। तो हम सब बैठ के खोलत हन का है ते। संगवारी हो, आज वीडियो ला मैं इतना ही कर रहे हूँ। मतलब वहाँ से सुबह अभी आए हूँ, लगभग रात हुए खाना पीना खात ले, ओकर बाद निकले हूँ सुबह अभी लगभग के बजे निकले हूँ, 8 बजे के आसपास निकले हूँ, अभी 9:30 बजे पहुँचे हूँ। तो आज थोड़ा वीडियो लेट मिलिस होही आप मन ला। तो कैलाश भाई बहुत अच्छा लगिस ओकर संग घुमाइस हे हमर दिल्ली ला, और बहुत दिन से मतलब बातचीत होत रहिस लेकिन मिले रहे, और तहू ला नमस्ते के हे, और बता दे कैलाश भाई मिले की। मोला नहीं किहिस का भाभी, का बनी ना हंसी। किहिस हे, लेकिन हम किहिस भाभी, पूछिस कैलाश भाई कि कब आए का ऐसे, लेकिन तीन सीट नहीं जा सकते हैं ना, मन कहे, का बोलते हैं? तीन सीट के बात नहीं है, मैं जाची नहीं रहता। मतलब तीन सीट। एक कनक गे हमन, वहाँ हालत खराब हो गई। वहाँ गुंडरदेही। गुंडरदेही गे हन, तीन सीट गे हन, हालत खराब हो गई सर। रोड भी मतलब बहुत लंबा है ना, 60 किलोमीटर, लगभग 1.5-1.75 घंटा लगथे। इसलिए मतलब कभी वो फ्यूचर में टाइम मिलही, मतलब समय बनही तो बिल्कुल ये लेके जाहूँ मैं। हाँ, इतने बात कर, है ना? तो कुछ बोलना चाहते हो कैलाश भैया और हमारे मनीष भाई मिलिस हे। मनीष भाई, हाँ, मनीष भाई, मैं मोहनीश और मनीष में कंफ्यूज होत रहे हूँ। मनीष भाई भी तुम्हारे कॉलेज से पढ़े हैं, मतलब वही वाला कॉलेज से पढ़े हैं। तो कौन सी ईयर में है अभी? फाइनल होगा मोर ख्याल से, फाइनल वही है, वो शायद एमए वगैरह कुछ करत बोलिस हे, पीजी करत हे, मोला कंफर्म नहीं मालूम, बाद में फ्लो में भुला गए ना मैं। तो कुछ बोलना चाहते बालोद में देखेन बोलते का हमन ला? हाँ, तो बालोद कॉलेज में। काबर नहीं? हैं? काबर नहीं? तो उस समय अच्छा से मतलब कुछ हमन निकल गए या फिर कुछ करते हैं तो निकल, तो उस समय मुलाकात नहीं होइस हे, लेकिन अभी बाद में मुलाकात होइस हे। तो कैलाश भाई, अगर आप कुछ बोलना चाहते हो आप मन, कहाँ है माइक, कहाँ है? है ना, बोलो ना कुछ। मैं का बोलूं? बोलो ना। ते काम मत कुछ नहीं देना। इतना सुंदर, इतना सुंदर, देखो संगवारी, इतना सुंदर, मतलब इतना, मतलब, का दिल से धन्यवाद बोलत हूँ, का बोल सकते हूँ? बहुत अच्छा, मतलब ये गिफ्ट दे। नहीं ना, बोलो कुछ, तो बोलो दो शब्द, दो शब्द कीजिए। हैं? एला बोले नहीं है, बोले नहीं है संगवारी हो, एक तरह से मैं बोलत हूँ। कैलाश भाई माफी चाहते हैं, मतलब ये थोड़ा भी ज़्यादा, मतलब एला शब्द ज्ञान नहीं कहा जाए तो। एक तरफ से मोर तरफ से बहुत बहुत धन्यवाद। और सब, अब दिल्ली में दो तीन जन मन कमेंट कर रहिस हे, तो मैं नंबर भी सेंड करे रहेंव कि आहू मिले बर करके। तो सिर्फ दो झन से मुलाकात होइस हे और दो तीन झन से मतलब वो रिप्लाई नहीं हो पाइस हे। और एक झन और रहिस हे अन्नू, हाँ, अंजलि साहू करके रहिस हे, तो ओकर से भी मिलना रहिस, लेकिन वो ह धोखा दे दिस। न मतलब नहीं, टाइम धोखा नहीं, मजाक करत हूँ, मतलब समय, मतलब ऐसे शेड्यूल नहीं बन पाइस हे मिले के, तो इस कारण नहीं मिल पाया। तो संगवारी, आज के वीडियो में इतना ही है। वैसे मया प्यार दुलार बनाए रखहू, कल वीडियो नहीं आ पाए रहिस हे, थोड़ा व्यस्त रहे, ओकर तबीयत भी खराब रहिस हे। नहीं, नहीं, ये रिकॉर्डिंग करत रहिस। तो वही तो। हमर तबीयत खराब रहिस तो थोड़ा से हो सब ठीक, तबीयत मतलब ठीक हो गई। नहीं ना, हॉस्पिटल गए। बात ला चक बीच ले चक ले काट देथे, मालूम? चक ले नहीं काटत हँव मैं, हाँ। ये का हरे? तो चक ले बीच ले काट देथे, नहीं काटत कैंची हूँ मैं। तो संगवारी हो, व्यस्त रहे हूँ मैं और तबीयत तो मतलब नेक्स्ट दिन खराब होइस हे। तो इसने एक आध दिन कभी कभी गैप हो जाथे, कई दिन मूड नहीं रहा है। कल ही सुबह बनाबो कहेन, लेकिन एकर तबीयत अच्छा, मतलब बहुत तबीयत खराब, मतलब कुछ करे के नहीं होतिस ना, कल सुबह वीडियो बनाबो कहेन त डाले बर। हाँ, मैं सो गई ना। हाँ, ओकर बाद इसलिए वीडियो नहीं बना है, नहीं तो वीडियो आ जातिस सुबह बना के। तो संगवारी, आज के लिए इतना ही, इसने मया प्यार दुलार में, हाँ, जय हिंद, जय हिंद। जय जोहार, जय छत्तीसगढ़।